सब भाई के नमस्ते बा। उम्मीद करतनी आप सब मस्त होके हम जा ठीक बा। हम संजीव सिंह राजपूत और आप सब देख रहा बानी टॉक भोजपुरी। विशेष खबर ई बा कि पावर स्टार पवन सिंह के आटा के लोई के टोई बहुत दिन से हम आप सब के इंतजार रख कि कब टीजर आई और कब पोस्टर आई। तो फाइनली पोस्टर आ गई बा, जो कि पोस्टर खुद के पावर स्टार पवन भैया अपना इंस्टाग्राम के आईडी पे खुद के शेयर कैले बाड़न। आप सब देख सकता नहीं ठीक बा। और लेकिन कोई नया चैनल है आदि सी फिल्म से और वही पे आ रहा बा, तो हो सकता उम्मीद बा कि आज ना, लेकिन आज पोस्टर लॉन्च हो गई बा, कल ओकर टीजर रिलीज हो जाई और परसों शायद गाना आ सकता। तो आप सब बस इंतजार करी जा, बस एक दिन के बाद बा, ओकरा बाद तहलका उड़ा देवे बा ठीक बा। मने कहत न बानी इतना बवाल मचावक बा भाई। और गाना के आप सबके पता बा कि खुद के वो पब्लिश हो गई रहे ऑडियो सॉन्ग होकर, जो कि प्रियांशु सिंह राजपूत प्रियांशु सिंह खुद के बतौले लन और हम सब के भी सुने के मिलल। तो वो का चलते गाना के थोड़ा सा हम सब के समझ में आवत न बा, तनी सा का पुश करे के पड़ी ठीक बा, तबे गाना जाके आगे बढ़ी। तो हम आप सब से रिक्वेस्ट बा कि आप सब भी वो गाना के ढेर सारा प्यार दीजा और काल टीजर पक्का आ जाई। जहाँ तक हमरा लागत है कि काल पक्का टीजर आ जाई ओकरा बाद बस बवाल ही बवाल। तो आप सब बस इंतजार करी और काल टीजर आई, सब मिलके हम सब धमाल मचावे के बा ठीक बा। और विरोधियों के इतना जलावे के बा मिर्ची लगा के ठीक बा। फिर मिले अगला इन्फॉर्मेशन के साथ, तब तक के लिए बाय।